नमस्ते, नमस्कार, प्रणाम और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी रउआ सब देख रहल बानी देश की सच्चाई तक न्यूज। रउआ सबके बता दें कि आज बहुत ही बेहतरीन गाना यानी रितेश पांडे जी के गाना रिलीज कल गई बा वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल से। रउआ सब वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल पर सुनी कबो इक्स करेलू कबो वाह। जी हाँ, होली के सीजन चल रहा बा और होली के सीजन में एगो रितेश पांडे जी ऐसा इतिहास रचले बानी कि रउआ सबके बता दें कि वहाँ के भोजपुरी में तांडव मचावे वाला गाना लेके आइल बानी नेहा राज जी के साथ, यानी रितेश पांडे और नेहा राज के साथ डुएट गाना बा। तो रउआ सब गाना के सुनी, ढेर सारा आनंद ली और ज़्यादा से ज़्यादा प्यार बाटी गाना के, काहे कि गाना बहुत ज़बरदस्त बा। और मंजी मित वो गाना के लिखले बानी और आशीष वर्मा जी म्यूजिक डायरेक्टर बानी। आशीष वर्मा जी के जब म्यूजिक बनावल रउआ सब जानते बानी कि बहुत बड़ा ब्लॉकबस्टर गाना होला। तो रउआ सब ई गाना के सुनी। होली के सीजन में बहुत एगो मतलब कि एगो इतिहासे बा गाना, बहुत ज़बरदस्त गाना बा, बहुत ज़बरदस्त तरीका से शूट कल गई बा। वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल से गाना के रिलीज कल गई बा। तरुआ नहीं कि सुन ले कबो इस करेलू कबो आ। यहाँ गाना के जौन की टाइटल बा यानी एल्बम के जौन टाइटल बा बहुत अजीब तरीका से रखल गई बा। तो कबो इस करेलू कबो आ तरुआ सब सुनी वहाँ के जाके वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल से। कबो इस करेलू कबो आ रितेश पांडे और नेहा राज जी के साथ में गाना के डुएट कल गई बा। बहुत ज़बरदस्त गाना बा। तो वह सब ज़बरदस्त गाना का और ज़बरदस्त बनाओ खातिर वह गाना के पूरा सुनी। और गाना उम्मीद करता नहीं बहुत जल्द वो गाना ट्रेडिंग में आई, काहे कबो इस करेलू कबो आ और वह में वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल से गाना के रिलीज कर बहुत जल्द ट्रेडिंग में आवे वाला गाना। तो वह सब ऐसे ही प्यार दुलार के बाद बनौले रही रितेश पांडे जी पर और नेहा राज जी पर और म्यूजिक डायरेक्टर आशीष वर्मा जी पर और मंजी मिति पूरा टीम के साथ वो गाना के एगो प्रोवाइड कल गई बा, जो बहुत अच्छा गाना बा। तो रुआ सब गाना के जरूर सुनी और बहुत जल्द रुआ सब गाना के ट्रेडिंग में लाई। तो गाना के बहुत रुआ सब प्यार आशीर्वाद दी और गाना के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ताकि वो गाना भोजपुरी के बहुत बड़ा होली के मतलब ब्लॉकबस्टर गाना हो गए। तो ऐसे ही रुआ सब प्यार दुलार आशीर्वाद बनो। वीडियो को लास्ट तक देखना, वीडियो को लाइक करके जाए और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसा लागल और शेयर जरूर करें वीडियो के। सब्सक्राइब करें हमारे चैनल देश की सच्चाई तक न्यूज के और शेयर जरूर करम। रुआ से यही उम्मीद बा ताकि हर एक वीडियो हम रुआ सबके बना सके। रुआ सब ऐसे ही प्यार दुलार से बात बनाए। प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय भोजपुरी।